तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सब खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। बिल्कुल नया कंपोजिशन भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग लेके आ गइल बानी रउआ सबन के बीच में। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखला बानी, गायकी कइल चाहतनी और रउआ के बढ़िया मेटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, अगर हमरा चैनल पे आ गइल बानी तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कौनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे बोल बम के गाना, चाहे रउआ अपना मनपसंद के कौनो भी गाना लिखवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ समझ सके अगर हमारा चैनल पर रउआ आ गइल बानी और चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समझ के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो रउआ सबके तो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज की मैटर देखा जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ समझ के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। अरे मोमिला हो प्यार के ई बियहल कुंवार के ई, हे सखी सुनो ना कि ममिला हो प्यार के ई बियहल कुंवार के ई, एके गो बदिलावा के कहरा के दी, कुछ न बुझाता मोहर के जी, टेंशन का पारे धइलस, नैहर में यार कैलस, ससुरा भतार कैलस, ढोढ़ी पर देवर हमार सैया से मार कैलस। कि नैहर में यार कैलस, ससुरा भतार कैलस, ढोढ़ी पर देवर हमार सैया से मार कैलस। चलिए रउआ सबन के एक बार और हम मुखड़ा सुनाई तनी कि ममिला हो प्यार के ई बियहल कुंवार के ई, एक गो बदिलावा के कहरा के दी, कुछ न बुझाता मोहर के जी, टेंशन का पारे धइलस, नैहर में यार कैलस, ससुरा भतार कैलस, ढोढ़ी पर देवर हमार सैया से मार कैलस, नैहर में यार कैलस, ससुरा भतार कैलस, ढोढ़ी पर देवर हमार सैया से मार कैलस। तो उम्मीद करते नहीं मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके व्हाट्सअप कर सके रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोई मिस्टेक बोल कर क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रुआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करा उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिला था नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सब अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो।